मुखिया भूपेश बघेल भाजपा ऊपर जम के वार करत हुए लगाए हे गंभीर आरोप। सीएम कहिस, भाजपा अकेल्ला नइ लड़य चुनाव, भाजपा के संग ईडी, इनकम टैक्स अउ सीबीआई घलो चुनाव म रहिथे शामिल। प्रदेश म धान के रिकॉर्ड खरीदी होए के बाद खाद्य मंत्री अमरजीत भगत के आइस बयान। मंत्री के अनुसार धान खरीदी के तारीख बढ़ाए के नइ हे जरूरत, जबकि भाजपा करत हे खरीदी तारीख बढ़ाए के मांग। बलरामपुर म अंग्रेज मन से लोहा लेवइया लागू नगेसिया के 109 साल बाद होइस अंतिम संस्कार। आदिवासी समुदाय के देखे ल मिलिस बड़का जनसमूह। नंद कुमार साय प्रतिमा स्थापना अउ शहीद के दर्जा देहे जाए के करिस मांग। भैयाथान म चक्का जाम के चलत यातायात होइस बंद। हाइड्रो पावर प्लांट म दुर्घटना के शिकार होए मृतक के परिजन ल 20 लाख के मुआवजा अउ नौकरी के आश्वासन के बाद चक्का जाम होइस खत्म। आम जनता के नाम नक्सली मन द्वारा जारी करे गइस फरमान। माड़ नक्सली डिवीजन द्वारा जारी करे गए फरमान म तुलार पहाड़ अउ शिवधाम ल नष्ट करइया मन ल जन अदालत लगा के सजा देहे के कहे गए हे बात। न्यायधानी म फेर होइस गैंगवार, छात्र मन के दू गुट म जमके होइस मारपीट, थाना म दर्ज होइस एफआईआर। अवैध वसूली ले त्रस्त हाईवा संचालक मन राजनांदगांव म एकजुट होके सरकार के खिलाफ करिस नाराबाजी। हाईवा संचालक संघ के प्रदर्शन ल भाजपा नेता मन घलो दिहिन समर्थन। वेस्ट चिरमिरी क्षेत्र म पत्नी के हत्या के बाद फरार होए व्यक्ति के जंगल भीतर कंकाल के स्थिति म मिलिस लाश। करीब 2 महीना पहिली हत्या के वारदात ल देहे रहिस अंजाम। अउ प्रदेश म बाढ़ सकत हे जाड़, अवइया 2 दिन म 5 डिग्री तक गिर सकत हे पारा, मौसम विभाग द्वारा जारी करे गइस चेतावनी।